हे गे सब दिना पटांगा करे छी आय हे गे हमें कहबो पकड़े तब न पकड़बी कि छियै उ घर से न पकड़े लागे छी आय जखनी हमें कहबो रेडी तो तब पकड़िए नहीं तो गिरबी तो हमरा नहीं कहिए। चल पकड़ रेडी। हाँ कस के पकड़ ले, छोड़िया ना, छोड़ना नहीं छे। ए ई लागे नहीं छो हमरा से छूटतो। बुढ़वा के बोला रुक, बुढ़वा के देखलो ई हमरा से नहीं छो छूटे वाला। ते त कह छो जे गए बड़का बकते छे बोला के लागे जो। एगे आगे एकरा छोड़ा दही। एगे बड़का बकते छे। बड़का बउया तोरे बैठल तखन हेबे हेबे गे। ए बेटो बोल जल्दी से ना छोड़ा दे एकरा। खींच ने। ले जाओ देखे को। चल छोड़ा जल्दी से ना। पहला दी में को। कथी? हम पंडित जी तू जजमान। तू पंडित जी छी हम जजमान छियै। हाँ। ठीके छै पढ़ा। ओम ओम ए तानी ए तानी तराररा तराररा। आय रे ओना क्या कर छी गे? हाँ? ना छुटलो। कहाँ छुटलो? कई ओम। हाँ बोल ले। ओम ओम तराररा तराररा। आय रे बा छोरा बन गे। ना छुटलो। ना। हिंदी में छोड़ा दे। अच्छा ले हिंदी में कहो। बोल ले। हन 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 लहा। आय रे ओकरा कोन मंत्र कहै छै? कही ने गे। हमरा नहीं आबैया तोरा जकाँ कहै ले। अच्छा ले उर्दू में कहो। बोल ले। कही ने। बोल भी तू ने। वंशा हन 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 हन। एकरा कोन मंत्र कहै छै? बोलते रही ने तू। हमरा नहीं आबै छै तोरा जकाँ बोलै ले। तू बोलते रह जो छूट जतो। तू बोल, तू ही बोल के छोड़ा दही। कौन है? बोल। दंदाना जतन के हन हन लहा। ओना हमरा आबैया बोलै ले जेना तू बोलै छी। तो अच्छा संस्कृत में सिखा दे। ले संस्कृत में कहो। बोल ले। ओम ओम ए तानी ए तानी अरगानी अरगानी नानी नानी जल लिया जल लिया कुश लिया कुश लिया खोप के खोप के मुंह में हैं? मुंह में मुंह में ठुस लिया। तो हमरा मुंह में ठुसबी कि ओकरा छोड़े भी? ओकरा ठुसबी तू हम तोरा ठुसबो। अच्छा ठीक छै बोल। भए गेलो। छोड़ा ना जल्दी के। अच्छा ले अथी में कहो। कथी में? ठाठी में। बोल ले। हे दुल्हीन हे दुल्हीन हे कन्या हे कन्या हे पुतो हे पुतो हे हमर दादी। ओ हमर दादी छियै। कही बोल जल्दी से। हे हमर दादी हे हमर दादी तोय तोय जा जा कहबो जा जा कहबो 103। पागल छी। कही ने गे। तू मंत्र पढ़ले जो हम कहले जाइ छियो। कही ने 103। मंत्र के बीच में 103 आबै छै। आगे उ 103 कहते वाला नहीं छै, में 103 भेलै। मतलब कही 103। 103। जे जे करबो जे जे कहबो वह वह करबो वह वह करबो। अरे हे छोड़ा ना रे। हमें हाँ ना छोड़ा जल्दी से ना। आई जीवन में ये टा गार देली नहीं देली बाद में तो सब ठे देली गार नहीं देली एहन जना दे छी कहियो नहीं देबो गार। देख ले रूल अगर बदल लो जे रूल चलल आयल छै तोरा कहै छौ ने नहीं देबो गार जल्दी से ना छोड़ा। तो बदलते नहीं ने। नहीं बदलतो। हाँ तो गार नहीं देबी। नहीं देबो गार। देख ले जेना आइ गारि नहि देली कते बढ़िया लागले। गारि भूल गेली ने? हम भूलल छियै रे। साफे भूल गेली? हाँ। रूल के नहि ने बदलली? अरे नहीं बदलबो। अच्छा चल ठीक है। कही हे कन्या। हे कन्या। हे छोटकी सौतीन। क्या ना बात करे छी रे? हैं? तब तो नहीं छुटतो। कही हे दुल्हीन। हे दुल्हीन। ओते जाके कही लगे। अब बोल ले। बेटी है। बेटी है। कन्या। कन्या। हे हे काकी। उमर काकी छे रे। हैं? हाँ बोल ले। ना एक नहीं छुटतो। 21 के गड़बड़ी लाग गेलै। छोड़ा भी ने। हमरा बुता नहीं है तो ओकरे कही। बोल जल्दी से। कही हे दुल्हीन। हे दुल्हीन। हे दुल्हीन। हे बहू। हे बहू। हे कन्या। हे कन्या। हे हमर मौसी। अरे उ मौसी छे रे कोढ़िया रे। अरे मौसी छे हमार। अरे छुटलाओगे। छुट गेलै। एने अरे तू डाइन छी रे। माँ जी। हाँ दुल्हीन। आप अहाँ के बेटा छी कि नहीं देखी? जोगी जी एने आप। तू हमार बेटा न छियो। माता राम है। हाँ जोगी जी। बेरा बेर कहै छी हम तोर बेटा नहीं छिया, हम एक जोगी बैरागी छी। जोगी जी। हाँ माता। अगर तू हमार बेटा नहीं छो तो पोपीपुर नंदग्राम में घूमै छो कथी ले? मैया है जोगी हाँ, बोला बैरागी ने। के कोनो काम से मतलब नहीं या, ओकरा एक गुदरी से मतलब या, गाम गाम भ्रम करे से मतलब या। तपन सरंगी सितार ले हमरा दरवाजा से दोसर दरवाजा चल जा। हे माता राम हमू तो वह चाहे छियै तू जल्दी से हमरा ऐसे सरंगी दान दा, तोरा दुआर से हम चल देबे। दादा उठा के ओकर सरंगी सितार दा दहो। जते प्रेम से तू कहै छी एते प्रेम से आइ काल्हि के कन्या नहीं मांगै छै। आइ काल्हि के कन्या जब सौस कहलक दुल्हीन हे चाय भेज दे, कहलक फट सटले रहता, धिपले देबा तो सटले रहता। आइ काल्हि हे गे। हाँ। नहियो मारे के मन रहतो तैयो उ लड़ाई से खसने घुरतो, कने हमरा सौस के मारे ला मिलते। माँ जी। हाँ बोला ने। अहाँ के हाथ लागे ले नहीं दे। ओकरा की करबो? एगो करम अहाँ के बच गेल। हमार आप कौन करम बाकी छ? माँ जी बुढ़ैलो बेस पाकलो केस। हाँ। सूख गेलो भेटुआ के दूध। हाँ बोला ने। आज सूखल भेटुआ में 7 पट्टी कपड़ा बांध देबो। हमरा है। नहीं हमरा। हाँ। 7 पट्टी जोगी के मुंह में बांध देबे। आज जो ई बेटा दूध पीने है तो तोहर। हाँ बोला ने। ए भरल सभा में तोर सूखल भेटुआ से अहाँ के भेटुआ से दूध निकल। हाँ बोला ने। जोगी के मुंह में जेते। हाँ। तब तो विश्वास करवाए। हाँ दुल्हन तब विश्वास क्या जवाब? ठीक छे बैठू। आहो राई आसाइयो ए हो धा आमेन। ठाकुर जी आह तो रे सुमा के आजो की के सामी बनई खलियाई। आतम ओपी नगर में रे बाबा आगे ना आता जी आगे राई ऐसा इगे आगे या बाला तागे या भा अगली पा आगे राह बेन कारी है एक बा आइयो। आगे माँ माइयो आगे राही ऐसा या के आगे राम ला पर राही है। हे गेरा बे न कर हे के माँ माइयो। आहोती ई नाना आहोती ता दीना दे या हो आहो लोटा भरी हो जा आलाबा आ। आओ या चाहियो ए होती इना आत्मा माइयो। आगे रात है नजरिया के आगे बेटा पारा घेरा राखी है। एक भारा जगदाम हे माँ माइयो। के गया अम्मा ये गे तोरा के गे आइयो हे गे माइयो दासो। हे गे का हाला। हे गे तो और क्या। हे बाबू। हे बेका आर्या। पारना पारना एक साप एक का हालती एक माफ करी है। ये गया अमामाय। ये गया क्या दिया तू या गए। भक्ति के बाबू भैया हे दे मैयो आमना। जे जगदम्बा आमना। जे कालाती हे गे हाथी तो। हे गे आई तल के अमीरता। एक मैतल दुनिया में। या लगा हे गे माँ। के माय हाँ बेटा ये गलती कलिया माय हाँ चलिए पुरस्कार को आप है प्रभु के दरबार में ओम आयुष पीयूष ओम आयुष पीयूष जी की तरफ से शानदार प्रभु के दरबार में 50 रुपए के पुरस्कार आए हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत साधुवाद। जय हो दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। माय गए हाँ बेटा जे गलती कलिया माफ कर माय फेर ऐसा गलती बेटा नहीं कर बेटा तू नहीं गलती कर लो बाबू। माय बाबू तोरा से कोई गलती नहीं भेले। या कनली के यार चाल